प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। ओ मंडल के नाक बाजत रहय, तरी डहन ले चुप्पे वो चोर रहय ते चाबी ल निकालिस, अउ तिजौरी ल खोलिस, अउ तिजौरी ल खोल के जतका पइसा रहिस तेला झोली म डारिस, अउ झोली म डार के जइसे भागना चाहिस भइया, हपाट के गिलास में, गिलास में हपकिस नहीं, तहन डोकरा खड़बड़ा के उठ गे, "ए, चोर, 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 पकड़ो, पकड़ो।" जल्दी जल्दी भगइन, चोर के रहय रे, वो झोली रहय ते पाट ले गिर गे गा उही। अरे दौड़ो रे चोर, चोर, पकड़ो रे, पकड़ो रे, पकड़ो रे। गांव भर के आदमी हा वो चोर के पाछू दौड़िस, हमरो घर चोराय रहिस उहीच होही, वो कहत हमरो घर चोराय रहिस उहीच होही। हाँ, रवि घलो कहत रहा, हमरो घर टीवी चोराय रहिस उहीच होही। कोनो टंगिया ला, कोनो बौसला ला, कोनो टेम्पा ला, कोनो लौठी ला, सब धर के दौड़े रहय। एक झन तो हंसिया ल धर रहय, हंसिया ला। मोला मिलही नहीं ओकर चौरच ला पूजहूं। हमर घर वाली के नेकलेस ला लेगे कहत रहय। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। हाँ, बड़ा खतरनाक चोट हे। गांव के निकलते म शंकर भगवान के मंदिर रहय, तिहां चोट्टा टप ले खुसर गे। गांव वाला मन कथे, "कर रहिस, कहां चल दिस? चीज कर रहिस, चीज कर रहिस।" गांव वाला मन कथे, "नहीं भइया, कोई डहन चल दिस होही, लुका गिस होही, चलो आन दिन आही त पीटबो।" गांव वाला मन वापस। अब ये चोट्टा रहय ते भगवान शंकर जी के मंदिर में पहुंचिस, "तिहीच मोला बचाहस ददा, तोला बार बार प्रणाम हे, तिहीच मोला बचाहस।" घंटी ल बजाय बर देखिस त अब्बड़ के सोन के घंटा टंगा रहय, घंटा। का टंगा रहय? घंटा। नानमुन घंटा हे, अतका बड़ के सोन के, का जाति के? सोन के। हैं? चोट्टा कथे, "अच्छा पहुंचा ददा, ये अब्बड़ के घंटा हे गा, इसको चुराऊंगा और रोज दिन छोटे छोटे, छोटे छोटे, छोटे छोटे काट काट के, काट काट के, काट काट के बेचूंगा।" प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। नान नान काट काट के बेचूंगा इसको। लेकिन चोरांव, चोरांव कइसे? अतका ऊंच में घंटा बंधाय रहय गा, घंटा के सकरी ऊपर में बंधाय रहिथे, ते कहां अमराथे? घंटा अमराथे, लेकिन कदे कर अमराथे? अइसे अतका बड़ कइसे रे यार, अइसे ठनन ले करथे नहीं, अइसे ठनन ले हाथ में करथे, उहीच अमराथे। चोट्टा कथे, "कइसे टोरों एला, कइसे निकालों?" दिमाग अइसे किहिस त महादेव ऊपर चघ गे। दिमाग अइसे किहिस त महादेव ऊपर चघ गे। अब महादेव ऊपर चघ के घंटा के ओकर सकरी ल टोरत रहय, एती अइठे, एती अइठे, एती अइठे, एती अइठे, एती अइठे। त जइसे अइठत जाय घंटा, ठनन, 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 ठनन बाजत हे। भगवान शंकर जी परगट, डमरू धर के डम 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 डम। वरदान मांग बेटा, का चाहिए कि? ओ चोट्टा रहय ते चप ले कूदिस पल्ला। भगवान शंकर कथे, "ए, ए भाई, कम बैक, लौट आओ, इधर आओ।" कथे, "ना बाबा ना, त्रिशूल में पेट ल हुदर देबे" कि। भगवान शंकर कथे, "ना, ना, ना, ऐसा नहीं भाई, आओ, इधर आओ।" लटपट डर्रावा डर्रावा चोर ह पहुंचिस। भगवान शंकर कथे, "काबर भागत हस? अरे काबर भागत हस?" "हुदर देबे त।" "अरे नहीं हुदरों यार, कइसे हुदर दूं? अरे भाई, मैं तोर पूजा से प्रसन्न हों।" "पूजा?" कथे, "हाँ, पूजा।" "त मैं अभी तोर कहाँ पूजा करे हों?" "अरे, ते जतका पूजा करे हस, कोई नहीं करे मोर। कोनो चाउर चघाथे, कोनो नरियर चघाथे, कोनो पइसा चघाथे, कोनो बेल पत्ता चघाथे, लेकिन ते अइसे भगत हरस बेटा, संसार के फर्स्ट नंबर के भगत आस, जे अपन आप ला मोर ऊपर चढ़ा देस।" चोट्टा कथे, "बाँचेंव ददा, लगथे आज जादा गांजा जबा के आहे" किहिस। चोट्टा कथे, "त सिरतोन वरदान देबे?" भगवान शंकर कथे, "हाँ, हाँ, बिल्कुल।" त वो चोट्टा घेरी बेरी घंटा ल देखे गा। शंकर भगवान कथे, "बेल चाहिए घंटा?" "जी प्रभु।" "ओकरे बर तो तोर ऊपर चढ़े रहेंव, ते नहीं जानत हस त मैं का करों?" बोलो शंकर भगवान की। अइसे करिस भगवान शंकर जी, टप ले ओकर हाथ में वो घंटा आगे गा। कथे, "ये ले, लेग जा गा। अउ कुछ वरदान मांग बेटा।" त चोट्टा कथे, "हे भगवान, अतेक बड़ दुनिया के देवता आ गे हस मोर करा, त मोरे बर कार मांगों, हे नी? मोरे बर कार मांगों, गांव वाला मन बर तक मांग लेथों। गांव वाला मन बर तक मांग लो।" भगवान शंकर कथे, "हाँ, बिल्कुल मांग सकते हो।" त हे प्रभु, ये घंटा में अइसे पावर भर दे, मोर बर मैं एक ठन मांगों, उसने वाला रवि ला, अउ ये रोशन ला, अउ पोखराज अउ भुवनेश्वर ला घलो मिल जाए। माने हमर गांव के जतका आदमी हे तेला, जइसने मैं मांगों तइसने दू दी ठन यहू मन ला मिले। भगवान शंकर किहिस, "ओके, तथास्तु, ऐसा ही हो।" भगवान शंकर कथे, "I am going to Kailashpur, Parvati के मिस कॉल आ रहा है।" भगवान शंकर गायब। अबे चोट्टा रहा ते धर के पहुंचिस गा घंटा ला। "ए मंटोरा, खोल सकरी ला।" मंटोरा कांग ले कपाट ला खोलिस, देखिस त घंटा ला धर रहा चोट्टा। ओ मंटोरा भड़क, हट! घरो घर चोराय ते चोराय, शंकर भगवान के मंदिर में घलो चोरा ले, चोट्टा, जा का। चोट्टा कथे, "चुप तो एकन, मोला सुनबे ता।" चोट्टा घरवाली कथे, "तोला का सुनहूं मैं? सुनत सुनत जिंदगी भर सुनत हों। कहीं ठिकाना परेन बात, सुनात भर हस।" कथे, "ये चोराय वाला नो हे वो, ता ये दे वाला हे।" कथे, "सोन के घंटा ल तोला कोन दे दिही, ले बता, तोर बबा आय रहिस दे बर?" कथे, "नहीं, नहीं, नहीं, सबके बड़े बबा आय रहिस हे।" "कोन?" "महादेव, महादेव दे हे एला।" "अउ का कहे जानथस?" "जइसने मांगहूं तइसने दिही कहे हे।" "का मांगों बता? सोना चांदी, हीरा मोती, रुपया पैसा, माल खजाना, धन दौलत, का मांगों?" "तोर कर स्कूटी मांगा।" चोट्टा घरवाली कथे, "ले, खाय बर चाउर घलो नइ हे एक दाना, अब स्कूटी मंगवात हे।" "तब अइसना बात हे त एक काम कर ना भाई, 1 किलो चाउरे ल मंगा के देख, ला विश्वास नइ रहा, 1 किलो चाउरे ल तो मंगा के देख।" चोट्टा कथे, "हे शंकर भगवान के घंटी, हमर घर में 1 किलो नहीं, नहीं, 1 किलो ल का करबो? हे शंकर भगवान के घंटी, हमर घर एक पोता चाउर गिरा दे।" लात ले गिरिस गा, लात ले, आगूच में। चोट्टा घरवाली खुश हो गे, "ओह my God, लगता है ऊपर में भूपेश बघेल आया है क्या रे? तर में खा रहा है।" प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। हैं? वहाँ चाउर ह लद्द ले गिर गे दई, कते डहान ले गिरिस ते? कथे, "ओती ले नइ गिरे हे, ये घंटा गिरवाय हे, समझे?" चोट्टा घरवाली कथे, "यई, बने करे दई, हाय राम, रंग रंग के मंगाहूं, कस के खाहूं।" चोट्टा घर तो एक पोता गिरे रहय भांचा, सुने, वो चोट्टा घर के अगल बगल में अउ जतका घर रहय गांव भर, दू दी पोता। के के पोता? दू दी पोता। दू दी पोता गिरे रहय। सब बड़ा मगन हे, "हे भगवान, चाउर गिरत हे, ये दादा, चाउर गिरत हे, कमाय लीला गिरे हे।" चोट्टा घरवाली कथे, "रहरदार घलो मंगा, हे शंकर भगवान के घंटा, नहीं, नहीं, एक पोता रहरदार गिरा दे, बड़े दाना वाला की।" लात ले एक पोता रहरदार, परोसी मन घर दू दी पोता रहरदार। खतरनाक हे। दू दी पोता। का? हे शंकर भगवान, अउ का मंगाहूं? अउ का मंगाहूं? ते घर ला बना ना, डबल मंजिल। दिखत नहीं, अभी पानी गिरिस त सब चुहत रहिस, वो दे, वो दे, टोंड़का होय ते कल चुहत, वो देख, वो दे। हैं? वो चुहत हे, त डबल मंजिल वाला घर ला बना, अच्छा पक्की वाला। हे शंकर भगवान के घंटा, हमर घर हा डबल मंजिल बन जाए दादा। ओ, एक दो तिरी 50 दो मेरी, देखते देखत डबल मंजिल। दूसर के घर मन चार चार, चार चार मंजिल। सुने? एकर घर डबल, त दूसरा घर हा चार चार। अउ का मंगाव? सब चीज, सोना, चांदी, हीरा, मोती, रुपया, पैसा, माल, खजाना, चकाचक। ओकर घरवाली लक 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 करत रहय, ते हार ला पहिर रहय, गांव वाली मन दू दी ठन हार पहिर रहय। हाँ, एकर एक त ओकर दू। छत में एक दिन वो चोट्टा रहय ते चढ़ के देखिस, चलो एक बार गांव वाला का हाल चाल देख लेता हूँ। अपन ला देखिस, "ओह my God, कितना सुंदर दिख रहा है। माय ब्यूटीफुल हाउस।" बगल वाला मन के देखिस त चार चार मंजिल बने रहय। काबर मांगे रहय वरदान, हे शंकर भगवान के घंटा। चार चार मंजिल ला देखिस त वरदान सुरता आ गे, आहा, my mistake, ये मेरा गलती है, मैंने वरदान को गलती से मांग लिया। हमारे घर में दो, तो गांव वाले मन के घर में एक होना चाहिए, ऐसा कहना था, लेकिन मैं गलती से लकर धकर में जल्दी जल्दी उल्टा पुल्टा कह दिया। हमर घर दू, त परोसी घर एक कहना रहिस, लेकिन मैं हमर घर एक कहेंव, परोसी घर दू कहेंव, तेकर सेती गड़बड़ा गे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। अभी भसकाता हूँ तुम लोगों का डबल मंजिल की, अभी भसकाता हूँ तुम लोगों का डबल मंजिल की। उहाँ ले उतरिस गा, हे शंकर भगवान के घंटा, हमर ऊपर के एक मंजिल जझरंग ले भसक जाए। ओ, एक मंजिल जझरंग ले भसक गे, गांव वाला मन के दूती मंजिल भसक गे। ओ, मुड़ धर के बइठे रहा, मैं का करके का कर डारेंव दाई। मोर टिकान में आ रहिसे, ते टीवी ला मैं आज एक डबल मंजिल में सेट करवा रहेंव। मनमाने रोवत रहा। हैं, अब कइसे लागिस? हे शंकर भगवान के घंटा, मोर एक ठन डेरी हाथ हा तोरई बरोबर गल के गिर जाए। नानमुन खुट्टा। लाद ले तोरई बरोबर गल के गिर गे। गांव वाला मन के दूनों हाथ हा लाद लाद तोरई बरोबर गिर गे। गल गल के, अई, हमर हाथ गल के गिर गे दई। तोरे अच्छा थोरे गिरे, हमरो गिर गे। दूनों हाथ लाद लाद कटा कटा गिर गे। हे शंकर भगवान के घंटा, मोर एक ठन डेरी वाला फोकस हा पट ले फूट जाए। पट ले डेरी आंखी फूट गे। गांव वाला मन के दूनों आंखी फटाफट फूट गे। अमुन खतरनाक फूटे। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय हो। हे शंकर भगवान के घंटा, हमर मोहाटी में एक ठन कुआं खना जाए। मोर तो एक ठन आंखी हावे। अइसे बगल ले खसा। ओकर मन के दूनों आंखी फूट के रहेगा। अब एकर मोहाटी में एक कुआं, त बगल वाला मन के मोहाटी में दू कुआं, हैं? अउ दूनों ठन आंखी घलो फूट के, हाथ में टमरती, त हाथ घलो गिर गे गल के। निकलत जाए, कुआं में झपात जाए, निकलत जाए, झपात जाए, निकलत जाए, झपात जाए, निकलत जाए, झपात जाए। कोनो घर में नहा, सब कुआं में खुश रहा है। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। पार्वती कथे, देखत हस, ओ दे चोट्टा ला, वो खुट्टा ला, हैं? ओकरे सेती वरदान दे, जा ओकर घंटा ल मांग के ला, अउ गांव वाला मन ला बचा। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। भगवान शंकर कथे, अरे चोर, मैंने तुमको घंटा दिया, उसका दुरुपयोग कर रहे हो, लाओ मेरा घंटा। अइसे किस घंटा ल मांगिस अउ गांव वाला मन ला बने करिस भैया। अइसे हरे भगवान शंकर जी महाराज, जेकर आज हम सब कथा सुनत हन। प्रेम से बोल भक्त वत्सल भगवान की जय हो। चलो भजन करो ताली बजा के जोरदार। सबके हाथ में ताली बाजना चाहिए अउ सबके हाथ में ताली के साथ साथ मुंह म घलो आवाज निकलना चाहिए। प्रेम से बोल शंकर भगवान की। ये काले कंवली वाला मेरा यार है और मेरे मन का मोहना दिलदार है। चलिए जोर से ताली बजा के भजन करें। अरे काले कंवली वाला मेरा यार है, काले कंवली वाला मेरा यार है, अरे मेरे मन का मोहना दिलदार है, ओ मेरे मन का मोहना दिलदार है, ये मेरे मन का मोहना दिलदार है, मेरे मन का मोहना दिलदार है। ओ मेरा यार है, मेरा दिलदार है, ओ मेरा यार है, मेरा दिलदार है, ओ मेरा यार है, मेरा दिलदार है, ओ मेरा यार है, मेरा दिलदार है। जय हो। काले कंवली वाला मेरा यार है, यार है। काले कंवली वाला मेरा यार है, यार है। अरे मेरे मन का मोहना दिलदार है, ओ मेरे मन का मोहना दिलदार है। ताली थोड़ा जोर से बजाएंगे, बड़े प्यार से ताली। जय हो। श्री राधे राधे। मुकुट पीताम्बर सोहे, गल बैजंती माला। मोर मुकुट पीताम्बर सोहे, गल बैजंती माला। भक्तों को दुख आन पड़े तो दौड़े दौड़े आते हैं। भक्तों को दुख आन पड़े तो दौड़े दौड़े आते हैं, दौड़े दौड़े आते हैं, दौड़े दौड़े आते हैं। अरे काले कौली वाला, काले कौली वाला मेरा यार है, यार है। काले कौली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहना दिलदार है। ओ, मेरे मन का मोहना दिलदार है। मेरे मन का मोहना दिलदार है। मेरे मन का मोहना दिलदार। ताली थोड़ा जोर से। मेरे मन का, हे मेरे मन का मोहना दिलदार है। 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 बोलिए राधे राधे।